نحمده ونصلي ونسلم على رسوله الكريم اما بعد فاعوذ بالله من الشيطان اللعين الرجيم بسم الله الرحمن الرحيم احل لكم ليلة الصيام الرفث الى نسائكم هن لباس لكم وانتم لباس لهن علم الله انكم كنتم تختانون انفسکم فتاب علیکم وعفا عنکم فالآن باشروہن وابتغوا ما کتب اللہ لکم وکلوا واشربوا حتی یتبین لکم الخیط الابیض من الخیط الاسود من الفجر ثم اتموا الصیام الی اللیل ولا تباشروہن وانتم عاکفون فی المساجد تلک حدود اللہ فلا تقربوها کذالک یبین اللہ آیاتہ للناس لعلہم یتقون آمنت باللہ صدق اللہ العلی العظیم۔ اللہ تبارک و تعالیٰ جے پاک کلام مجید سورہ بقرہ مجاں اما جے ساموں پاک کلام مجید جی مشہور و معروف 187 آیت تلاوت کئی وئی ہے۔ ان میں اللہ تبارک و تعالیٰ جی ذات بابرکات فرمائے رہے ہوا تو تمہاں لائے روزن وارن راتن میں پنجن گھر وارن سان صحبت کرن کے حلال کیو بیو اوہے اوہاں جو لباس آہن این تمہاں انہن جو لباس یعنی ڈھک گئے ہو این اللہ کے یہ چنگی طرح خبر ہے تا اوہاں پنجو پان سان خیانت کرے رہا ہا پو تمہاں کے معاف کیائیں این تمہاں جے خطاؤن کے درگزر کیائیں پوئے ہانے تمہاں ہنن یعنی پانجے گھر وارن سان صحبت کریو این جیکی اولاد اللہ امہاں لئے لکھیو آہے ان جی کھاؤس طلب کریو این کھاؤ پیو ایترے وقت تائیں جو صبح جی سفید دھاری یا سندو رات جے کارے دھاری کھاں نمایاں نظر اچے یعنی باکھ پھٹے این پو رات اچن تائیں یعنی سج لتھے پانجو روزو پورو کریو این جے کریں مسجد میں ڈہو کڈو یعنی اعتکاف میں ویہو تو پانجے گھر وارن سان صحبت نہ کریو این یاد رکھو تو یہ اللہ جو حدوں ہیں تیں کرے انہن جے ویجھو نہ ونجو اہڑی طرح اللہ پانجے آیتن یعنی حکمن کے مانہن لائے کھولے کھولے بیان کیو تو من اوہے نافرمانی کھاں بچن این پرہیزگار تھین۔ ہی اللہ تبارک و تعالیٰ جل شانہ جے پاک کلام مجید جی آیت جے کا اوہاں جے ساموں پڑھی جہیں میں بین گالہن سان گڈو گڈ اعتکاف جو ذکر تھیو۔ ہانے جے کریں پان اعتکاف جے حوالے سان اچوں تھا تو انہیں جا کئی مسائل آہن صرف سمجھن جے خاطر اوہاں جے ساموں چند گالیوں عرض رکھجن تھیوں تا اعتکاف ایک عبادت تا ऐं उन लाइ नियत लाज़िम आहे छो त हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वालैहि वसल्लम जन फरमायो आहे इन्नमल अमाल बिन्नियात यानी अमलन जो दारो मदार नियतुन ते आहे लेकिन याद रहे तो उन लाइ ज़ुबान सां चवण लाज़िम नाहे बस दिल में एतकाफ़ जे इरादे सां नियत करण काफ़ी आहे। हिकिड़ो माण्हू घरां मोकिलाए सही समरी अचे थो तो मस्जिद में वञा थो एतकाफ़ करियां थो ऐं उहो मस्जिद में अची वियो मुक़रर वक़्त यानी मग़रिब नमाज़ खां पहिरियां मस्जिद में दाख़िल थियणो आहे। मोतकिफ़ यानी एतकाफ़ कंदड़ खे एतकाफ़ करण जी जाइ में 20 रमज़ान मुबारक जे सिज लहण खां पहिरियां पहुचणु घुरिजे ऐं ईद जो चंड ॾिसी यानी शवाल जो चंड ॾिसी उथणु खपे। हाणे एतकाफ़ में वेहण जा कुझु शर्त आहिनि। सभ खां पहिरियां त मोतकिफ़ मुस्लमान हुजे। नंबर ॿियो आकिल हुजे अकुलमंद हुजे चरियो या बेअकुल न हुजे। नंबर टियों त एतकाफ़ जी उन जी नियत हुजे त वाक़ई मां एतकाफ़ में वेहां थो ऐं छॾे न वेंदुसि। नंबर टियों हदस अकबर यानी जनाबत तड़ हैज़ ऐं नफ़ास खां पाक हुजे यानी उनखे हर पल पाकाई सां रहणो आहे। जेकॾहिं औरत आहे तो उहा हैज़ ऐं नफ़ास जी सूरत में एतकाफ़ नथी करे सघे। मर्द जो मस्जिद में एतकाफ़ करणु ज़रूरी आहे ऐं एतकाफ़ में रोज़े सां वेहणो आहे। रोज़ो लाज़िम आहे। इन्हनि शर्तनि खां पोइ एतकाफ़ में वेही ऐं बग़ैर शरई उज़्र जे एतकाफ़ जी जाइ मां नाहे निकिरणो। जीअं पेशाब पायखानो वुज़ू ऐं गुस्ल जनाबत खां सवा मोतकिफ़ एतकाफ़ वारे जो
एतकाफ़ खां ॿाहिरि निकिरणु जाइज़ न आहे। अगरि निकितो त एतकाफ़ टुटी पवंदो, या वरी अहिड़ी मस्जिद में एतकाफ़ कयो अथई जंहिंमें जुमे जी निमाज़ नथी थिए, त पोइ जुमे जी निमाज़ पढ़ण लाइ एतकाफ़ वारे खे एतिरो वक़्तु पहिरियां मस्जिद मां निकिरणु खपे जो जुमे जे ख़ुतबे में पहुची वञे, फ़र्ज़ निमाज़ पढ़ी सुन्नतूं वञी पंहिंजे एतकाफ़ वारी जाइ में पढ़े। कॾहिं कॾहिं मुहल्ले जे अंदरि 4-5 मस्जिदूं आहिनि ऐं हू एतकाफ़ अहिड़ी नंढी मस्जिद में करे थो जिते जुमे जी निमाज़ न थिए थी, त हाणे हुनजो कमु आहे, हुनखे ख़बर आहे त निमाज़ 2 वॻे थींदी। ईअं न त हू निमाज़ जे इरादे सां वञी 1 वॻे वेही रहे त साईं मौली साहिब जो ख़िताब ॿुधां, तक़रीर ॿुधां, ज़िक्र बि कयां, सुन्नत बि उते पढ़ां, न बल्कि हुनखे उन टाइम ते निकिरणो आहे, सुन्नत पंहिंजे एतकाफ़ वारी जाइ में, फ़क़ति फ़र्ज़ जी अदायगी जुमे जी, वरी सुन्नत पंहिंजे एतकाफ़ वारी मस्जिद में अदा कंदो। हाणे एतकाफ़ जा अमाल आहिनि। एतकाफ़ में वेहण खां पोइ इबादात जे हवाले सां कसरत सां तिलावत कलाम मजीद करणु खपे। ऐं जीअं पहिरीं मूं अर्ज़ु कयो आहे त कलाम मजीद जी तिलावत सम्झण ख़ातिर, शऊर ख़ातिर कजे, रुगो ख़त्मनि ते ज़ोर न हुजे, पर उन ते तदब्बुर बि कजे, उनखे सम्झजे बि। उन सां गॾोगॾु दुरूद शरीफ़ जी कसरत। दुरूद शरीफ़ हिकिड़ो अहिड़ो अमल आहे जो रोज़े निमाज़ ॿियनि इबादतुनि में त शक करे सघिजे थो, पर दुरूद अहिड़ो अमल आहे जंहिंमें शक आहे ई कोन, हर सूरत में मक़बूल ऐं मंज़ूर आहे। इहो इबादत आहे जेका हर पल चवे हाणे छा कयां, कहिड़ी इबादत कयां, ॿियूं इबादतूं पंहिंजी जाइ ते, पर दुरूद शरीफ़ हिकिड़ो अहिड़ो अमल आहे जेको हर पल हर वक़्तु मक़बूल ऐं मंज़ूर आहे। ऐं उन खां पोइ दीन जा मसइला पढ़े ऐं सम्झे, घटि में घटि मुतकिफ़। मां कोशिशि कंदो आहियां त 10 रातियूं मुतकिफ़ीन खे सम्झाइण जी कोशिशि कंदो आहियां त जेके ज़रूरी इस्लाम जा शरई मसइला आहिनि, पाकाई जा, तहारत जा, नमाज़ जा, उहे सिखी वठिजनि ऐं उन्हनि खे यादि कजे। उन सां गॾोगॾु जेकॾहिं मुदरिस आहे, मुअल्लिम आहे, त उहो वाइज़ नसीहत करे, इहा बि उनजी इबादत आहे, या दर्स ॾे, इहा बि उनजी इबादत आहे। ऐं राति जो नफ़िल अदा करणु, ईअं न त तरावी पढ़ी सुम्ही रहियो, वरी सुबुह जो अची रोज़े जे लाइ उथारियो, बाबा उथी मानी अची वई आहे, मालिक न अची उथारियो, उथी रोज़ो रख। त उनजो मक़सदु मुतकिफ़ जो इहो आहे त मां अलाह जी इबादत जे वास्ते आयो आहियां, त घटि में घटि उनखां जेके नफ़िली इबादतूं आहिनि, अवाबीन जा, इशराक जा, तहज्जुद वग़ैरह जा जेके नवाफ़िल आहिनि, उहे न वञणु खपनि। ऐं ताज़े वज़ू करण जे इरादे सां मुतकिफ़ खे न वञणु खपे, इहो बि उनजे वक़्त जो ज़ियान आहे। गैर ज़रूरी तौर ते हरू भरू त मां गुसुल कयां, वेंझां, ख़ुशबू मखियां, अहिड़े क़िस्म जो वक़्तु विञाइण बि मुतकिफ़ खे न खपे। हिकिड़ो दफ़ो आयो, गुसुल करे वेठो, वज़ू आहे त उन वज़ूअ सां 2 निमाज़ूं पढ़े, 3 निमाज़ूं पढ़ी सघे थो। बार बार वज़ूअ जे लाइ गैर ज़रूरी तौर ते नाहे निकिरणो। ऐं अल्लाह ताला जो ज़िक्र कसरत सां करे। उनखां सवाइ जेकॾहिं एतकाफ़ करण वारो मिसाल तौर को वॾेरो आहे, को रईस आहे, अमीर आहे, वक़्त जो जज आहे, वक़्त जो काज़ी आहे, त उन जो इहो अख़्तियार आहे त उहो मस्जिद में वेही करे इंसाफ़ वारो फ़ैसिलो करे सघे थो, राय ॾेई सघे थो। 2 धुरियुनि जे सुलह जे मामले में उनखे इहा इजाज़त आहे। जेकॾहिं मुदरिस आहे त उहो एतकाफ़ में वेहण खां पोइ दर्स ॾेई सघे थो, शागिर्द पढ़ाए सघे थो, उन्हनि खे तइलीम ॾेई सघे थो। जेकॾहिं घर जो वॾो आहे त ज़रूरत जे मुताबिक़ उतां ऑनलाइन फ़ोन जे ज़रिए या ॿियनि माण्हुनि जे ज़रिए ख़रीद फ़रोख़्त करे सघे थो। इन खां का बि मना न आहे, बाबा फिलाणे खां ही वठी आहे, हुन सां ज़रूरी फ़ोन ते ॻाल्हाए वरितई, त इन जी इजाज़त आहे, का मना कान्हे। ऐं जेकॾहिं मुअज़्ज़िन आहे, एतकाफ़ में वेहे थो, त उहो आज़ान ॾेई सघे थो। ऐं जेकॾहिं इमाम आहे त उहो निमाज़ पढ़ाए सघे थो। हाणे मकरूहात एतकाफ़ यानी उहे कम जेके एतकाफ़ में करणु मकरूह आहिनि, उन्हनि में बिल्कुलु ख़ामोश रहणु। हिकिड़ो माण्हू सही मां एतकाफ़ में आहियां, असांजे ख़ासि तौर ते बहिराड़ियुनि में इहो थींदो आहे त मुतकिफ़ जो मुंहुं बि माइनि वांगुरु परदे वांगुरु ढके वेहंदो, परदे में अंदरि वेंदो त परचिन ते वेठो ॻाल्हाईंदो, ॻाल्हाइण खे न ॻाल्हाइण खे सवाबु सम्झंदो। बिल्कुलु ख़ामोश रहणु इहा मकरूह अमल आहे ऐं कराहत वारो अमल आहे। उनखे इबादत जे लिहाज़ सां ख़ामोश रहणु न खपे, बल्कि गैर ज़रूरी न ॻाल्हाइणु खपे, इहा हिकिड़ी अलॻि शइ आहे। ज़िक्र, नात ऐं तबलीग जे बजाए ख़ामोशी खे ई इबादत सम्झणु मकरूह तहरीमी आहे।
تو बाबा हाणे ज़िकिर ॾाढिया नाहे करिणो, मतां निमाज़ी मस्जिद में वेठल मुंहिंजो तिलावत ॿुधनि, ज़िकिर ॿुधनि, या का नात वग़ैरह ॿुधनि, या तबलीग नाहे करणी जो दर्स ॾींदुसि त ॻाल्हाइणो पवंदो, किथे एतकाफ़ ते असरु न पवे। ऐं एतकाफ़ में तिजारत जे इरादे सां सामान रखी ख़रीदो फ़रोख़्त करणु इहो मकरूह तहरीमी आहे। मिसाल तौर माण्हू हरमैन शरीफ़नि वियो, इरादो कई रमज़ान शरीफ़ में वञा थो, ऐं आख़िरी ॾहो मके पाक मस्जिदुल हराम में या मदीने में मस्जिद नबवी में वेहंदुसि। हाणे उन्हनि 10 ॾींहंनि में वेठो त हूअं ई हूंदुसि, हज़ारे माण्हू हूंदा, छो न का अहिड़ी शइ के अतर वग़ैरह या अहिड़ियूं नंढियूं शयूं पाण सां थेले में खणी वञा, एतकाफ़ जे दौरान हुनखे ॿुधायां बाबा ही हेतिरे पाकिस्तान मां आंदी अथमि। अहिड़े क़िस्म जो अमल जेको आहे इहा ख़रीदो फ़रोख़्त इहा मकरूह तहरीमी आहे, नाहे करिणो। वेड़ झगड़ो, बेहूदा गैर ज़रूरी ॻाल्हियूं करणु, फज़ूल ॻाल्हाइणु, इहो मकरूह तहरीमी आहे। इहो कमु त ईअं ई बुरो आहे, पर एतकाफ़ में त माण्हू पंहिंजे इस्लाह लाइ वेहंदो आहे, इन जे करे इहे आदतूं पाण में न हुजणु खपनि। हाणे जिन कमनि सां एतकाफ़ टुटी पवे थो, उहे उज़्र खां सवा मस्जिद खां ॿाहिरि निकितो, एतकाफ़ जी हालत में मुबाशरत कयईं, औरत एतकाफ़ में हुजे त खेसि हैज़ या नफ़ास जारी थी वियो त हुनजो एतकाफ़ टुटी पवंदो। कंहिं उज़्र जे करे एतकाफ़ मां निकिरणु ऐं कंहिं ज़रूरत खां सवा हरू भरू ॿाहिरि बीही रहणु, इन अमल सां बि एतकाफ़ टुटी पवे थो। हाणे कॾहिं कॾहिं एतकाफ़ गाह मुंतक़िल थियणी आहे। मिसाल जीअं पहिरियां अर्ज़ु करे वियुसि त अहिड़ी मस्जिद में वेठो आहे, हाणे ख़बर अथसि त अची मौसम तब्दील थी आहे, मस्जिद किरण वारी आहे, झुरण वारी आहे, त उहो ॿी मस्जिद ॾांहुं मुंतक़िल थी सघे थो, पर शर्त आहे त मस्जिद मां निकिरण महिल ॿी मस्जिद ताईं इन जे विच में ॻाल्हाईंदो ॿोल्हाईंदो न, बाक़ी ॿी मस्जिद में वेही सघे थो, एतकाफ़ करे सघे थो, ख़तरनाक सूरत हाल इमरजेंसी जी सूरत में। हाणे उन खां पोइ के अहिड़ा कम आहिनि जिन जे करे एतकाफ़ टोड़े सघिजे थो, एतकाफ़ टोड़ण जी इजाज़त आहे। हाणे एतकाफ़ दौरान का अहिड़ी बीमारी लाहिक़ थी वई जंहिंजो इलाज एतकाफ़ खां ॿाहिरि ई थी सघे थो, त इन सूरत में एतकाफ़ टोड़ण जी इजाज़त आहे, टोड़े सघिजे थो। हाणे वालिदैन, घरवारी या ॿारनि जे ऐं वेझनि मिटनि माइटनि जी का तकलीफ़ आहे, मिसाल तौरु वालिदैन, भेण, भाउ, घरवारी या ॿारनि मां कंहिंखे का ख़तरनाक बीमारी लॻी वई आहे, या ओचिते को हादसो आयो, बाहि लॻी वई, बिजली जो शॉर्ट सर्किट थी वियो, को अहिड़े क़िस्म जो का जॻह किरी, कंहिं नांग ॾंगियो, को अहिड़े क़िस्म जो ख़ुदा न ख़्वास्ता हादसो पेश अचे थो, ऐं उनखे ख़बर आहे त मुंहिंजे घर में मूंखां सवा ॿियो उन्हनि जे इलाज वारो माण्हू नाहे, त उहो एतकाफ़ खे टोड़े करे उन्हनि जे इलाज मुआलजे या मदद वास्ते वञी सघे थो। उन खां पोइ कॾहिं कॾहिं मैयत थी पवंदी आहे, जनाज़ो थिए थो, त उन सूरत में जेकॾहिं वालिदैन पीउ या माउ हुजे, भेण हुजे, भाउ हुजे या घरवारी हुजे, या कंहिं अज़ीज़ जो इंतकाल थी वियो आहे, त उन जे जनाज़े में शिरकत जे लाइ अहिड़ो अज़ीज़ जेको उन जे रिलेशन में आहे, क़राबतदारी में आहे, जंहिं जे जनाज़े में शिरकत करणु हू लाज़िम सम्झे थो, त एतकाफ़ टोड़े सघे थो, पर उन एतकाफ़ जी वरी क़ज़ा थींदी। उन खां सवाइ कॾहिं कॾहिं मोतकिफ़ एतकाफ़ में वेठो आहे कंहिं अहिड़े इलाइक़े में, ओचिते कानून फिरी वियो, बाबा रेंजर्स अची वियो, निकिरो मस्जिद मां, पुलिस अची, बाबा निकिरो मस्जिद मां, या ॻोठ जो को चङो आहे, चए थो हुन मस्जिद में वेहणो, हिते छो वेठो आहे, इनखे कढो, इनखे मुंहिंजी मस्जिद में एतकाफ़ लाइ न वेहारियो। उनखे बाद में ख़बर पई, न हू इजाज़त वठी वेठो, बिना इजाज़त जे वेठो, ऐं उनखे जेकॾहिं कढियो वञे थो, बाबा निकिरी वञ, त इन सूरत में उनखे टोड़ण जो को बि गुनाह न थींदो, एतकाफ़ टोड़े सघे थो ऐं उहो वञी सघे थो। रमज़ान मुबारक वारे मसनून एतकाफ़ खे कंहिं वजह जे करे टोड़ियो वियो, त उन जी क़ज़ा में उलमा जा मुख़्तलिफ़ कौल आहिनि। हिकिड़ा चवनि था त सिर्फ़ु उन ॾींहं जी क़ज़ा लाज़िम आहे जंहिं ॾींहुं एतकाफ़ वॻो आहे। ॿियनि जो चवणु आहे त जंहिं ॾींहुं उन जो एतकाफ़ टुटो आहे, उन खां पोइ बक़ाया ॾींहंनि जो एतकाफ़ क़ज़ा कयो वेंदो, ऐं टिनि जो ख़्यालु आहे त 10 ॾींहं क़ज़ा करणी पवंदी, लिहाज़ा इन इख़्तिलाफ़ खां बचण लाइ 10 ॾींहंनि जो ई एतकाफ़, पर उहो ईअं ई जीअं रमज़ान मुबारक में उन जे लाइ रोज़ो शर्त आहे, रोज़े जी सूरत में उहो एतकाफ़ 2 ॾींहंनि में करे सघे थो। औरतुनि जे हवाले सां मर्द मस्जिद में एतकाफ़ कंदा आहिनि, औरतूं पंहिंजे घर में एतकाफ़ कनि थियूं। ख़ासि तौर ते नबवी मस्जिद जे अंदरि, मस्जिद हराम या मदीनतुल मुनव्वरा में, असां वटि बि हींअर हैदराबाद या मुख़्तलिफ़ शहरनि में
साॻी मस्जिद जे अंदरि अलॻि इंतज़ाम कयो वञे थो औरतुनि जो बापर्दा। जेकॾहिं मस्जिद में इंतज़ाम आहे त उहा औरत उते एतकाफ़ करे सघे थी। उम्मुल मोमिनीन सैयदा आयशा सिद्दीक़ा रज़ियल्लाहु अन्हा खां रवायत आहे त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन पंहिंजे विसाल ताईं रमज़ान मुबारक जे आख़िरी अशरे में एतकाफ़ कंदा रहिया ऐं पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खां बैदि संदन घर वारियूं बि एतकाफ़ कंदियूं हुयूं। औरत पंहिंजे घर में हिकु जॻह मखसूस करे एतकाफ़ करे, पर जेकॾहिं संदसि मुड़ुसु इजाज़त ॾिए त एतकाफ़ करे, जे इजाज़त न ॾिए मुड़ुसु वियो आहे ॿनी ॿारे ते हुनखे ख़बर ई कान्हे, शाम जो वेंजी सेंजी तयारु थी पाक थी ऐं परदो ॿधी घर जी कंहिं कुंड में एतकाफ़ में वेही रही त अहिड़ो एतकाफ़ बग़ैर इजाज़त जे न थींदो। अल्लाह तबारक व तआला खां दुआ आहे त रब्बे काइनात असां अव्हांखे हिन भलारे महीने जे सदके एतकाफ़ जूं सभई सुन्नतूं अदा करणु, इबादत करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। वमा अलैना।